अगर आप चाहते हैं कि अनीस फिल्म्स एंटरटेनमेंट के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना न भूलें। धन्यवाद। संकट के घड़ी आइल बा, संकट के घड़ी आइल बा। Recording by Jagati Music. लहरा वाली महिमा तोहर भारी, लहरा वाली महिमा तोहर भारी। जब से आइल माई कोरोना बीमारिया हो, छोट और बड़ा सबके लागत बाटे डरिया हो। जब से आइल माई कोरोना बीमारिया हो, छोट और बड़ा सबके लागत बाटे डरिया हो। रउआ दुख मिटाइब महतारी, संकट के घड़ी आइल बा। लहरा वाली महिमा तोहर भारी, संकट के घड़ी आइल बा। संकट के घड़ी आइल बा, संकट के घड़ी आइल बा। रोई रोई कहे भगता अपन परेशानी हो, अपन परेशानी हो, अपन परेशानी हो। सबके बचावे खातिर पाँव परतानी हो। परतानी हो, परतानी हो। रोई रोई कहे भगता अपन परेशानी हो, सबके बचावे खातिर पाँव परतानी हो। कारी कारी परलय महामारी, संकट के घड़ी आइल बा। लहरा वाली महिमा तोहर भारी, संकट के घड़ी आइल बा। संकट के घड़ी आइल बा, संकट के घड़ी आइल बा। कवन उपाय हमके दीही ना बताई माई, ना बताई माई, दीदी ना बताई माई। देखी के दहशत हमर जीव जाता जरी माई। जाता जरी माई, जीव जाता जरी माई। कवन उपाय हमके दीही ना बताई माई, देखी के दहशत हमर जीव जाता जरी माई। दे दीना जिंदगी उबारी, संकट के घड़ी आइल बा। लहरा वाली महिमा तोहर भारी, संकट के घड़ी आइल बा। संकट के घड़ी आइल बा, संकट के घड़ी आइल बा। काहेला राहुल अब विपत बड़ा भारी आइल। विपत बड़ा भारी आइल, विपत बड़ा भारी आइल। देख के कबहू मिलल नहीं आई सन मिसाइल। नहीं आई सन मिसाइल, नहीं आई सन मिसाइल। काहेला राहुल अब विपत बड़ा भारी आइल। देख के कबहू मिलल नहीं आई सन मिसाइल। पंकज अनिस बाड़े सुविचारी, संकट के घड़ी आइल बा। रउआ दुख मिटाइब महतारी, संकट के घड़ी आइल बा।